आइन जाए आप सबके बीच एगो कोरोना वायरस के देखते हुए हमार गीतकार जी गीत लिखले बानी। कहे के बा कैसे कि कोरोना तोहरे नामवा से हरे सभे परेशान बा। कहे के बा कैसे कि कोरोना तोहरे नामवा से सब परेशान बा। कोरोना तोहरे नामवा से सब परेशान हो। कोरोना तोहरे नामवा से केहू फसल बॉम्बे दिल्ली केहू कलकत्ता हो। केहू फसल बॉम्बे दिल्ली केहू कलकत्ता हो। केहू फसल बॉम्बे दिल्ली केहू कलकत्ता हो। लॉकडाउन के देता बढ़ते नु जाता हो। लॉकडाउन के देता बढ़ते नु जाता हो। लॉकडाउन केहू फसल बॉम्बे दिल्ली केहू कलकत्ता हो। लॉकडाउन के प्रोग्राम बढ़ले नु जाता हो। बुधिया के सब कर तू तक कई दिल जाम हो। कोरोना तोहरे नामवा से सब बाजा नाम हो। कोरोना तोहरे नामवा से सब परेशान हो। कोरोना तोहरे नामवा से सब परेशान हो। कोरोना तोहरे नामवा से और कहे के बा हितई में आई लगोई सब करे माना हो। हितई में आई लगोई सब करे माना हो। हथवा मिला वाला पर लोग घबराला हो। हथवा मिला वाला पर लोग घबराला हो। हितई में आई लगोई सब करे माना हो। हथवा मिला वाला से लोग घबराला हो। जेकरा के धई लेला जान हो। कोरोना तोहरे नामवा से सब बादा नाम हो। कोरोना तोहरे नामवा से सब परेशान हो। कोरोना तोहरे नामवा से सब परेशान हो। कोरोना तोहरे नामवा से सब परेशान हो। कोरोना तोहरे नामवा से सब परेशान